मोगेरी मां हमेशा ॻाल्हि कंदो आहियां त उहो फ़ैसिलो तारीख़ी फ़ैसिलो जेको धरती धड़ियुनि लाइ थियणु खपे, छाकाणि त इक़्तिदार धणी वरी वापसि अव्हां ॾे आया आहिनि। वापसि अचण खां पोइ यकीननी वरी अव्हांखे इहो ई चवंदा, अगरि वोट ॾींदव ऐवान में वेंदासीं, अव्हां जी ख़िदमत कंदासीं। रोड रस्ता, तालीम, सिहत ऐं तव्हांखे लाइन ऑर्डर यानी कि चइजे त सिक्योरिटी बहितर खां बहितर करे ॾींदासीं। अॼु ॻाल्हि कयूं त वॾी अहम जेको आहे सो अॼु डेवलपमेंट थी आहे। अॼु पाकिस्तान तहरीक इंसाफ़ खां उन्हनि जो जेको आहे सो इंतख़ाबी निशान यानी कि चइजे त इलेक्शन कमीशन जेको फ़ैसिलो कयो हुयो, जेको उन्हनि खां निशान बेट जो वापसि वरितो, उन ते वरी स्टे जेको हुयो पेशावर हाई कोर्ट अॼु जेको फ़ैसिलो महफ़ूज़ कयो, अॼु ॿुधाए छॾियो। अॼु उन ई जेको आहे सो फ़ैसिले खे बरक़रार रखियो जेको इलेक्शन कमीशन जो आहे, यानी कि तय आहे त हाणे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ बेट जे निशान ते इलेक्शन नथी विड़ी सघे, पर पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे अॻवाननि वरी इहा अॼु जेको आहे सो ॻाल्हि कंदे चयो आहे त असां सुप्रीम कोर्ट जो दरवाज़ो खड़काईंदासीं, उतां असांखे रिलीफ मिलंदो, छाकाणि त असांजो जमहूरी हक़ आहे त असां पंहिंजे इन बेट जे निशान ते इलेक्शन विड़ी सघूं। परवेज़ इलाही जेको अॻूणो वज़ीर आला पंजाब बि आहिनि ऐं जेको आहे सो रहिया आहिनि, उनजी तबियत अॼु इंतिहाई ख़राबु थियण खां पोइ उनखे जेको आहे सो इस्पताल मुंतक़िल कयो वियो अडेला जेल मां। इन सां गॾोगॾु तय आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी जी अॼु CC जी मीटिंग हिन वक़्तु बि जारी आहे लाहौर में। तमामु पाकिस्तान पीपल्स पार्टी जा अॻवान हिन वक़्तु लाहौर में मौजूदु आहिनि ऐं उन्हनि जो वॾो अहम फ़ैसिलो पंजाब जो ऐं बिलख़ुसूस सूबाए सिंध जो ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जीअं चवे पई त अॻूणो जेको अॻिलो वज़ीर आज़म हूंदो पाकिस्तान जो, उहो असांजो बिलावल भुट्टो हूंदो। ऐं अहिड़ी रीति जेको आहे सो पाकिस्तान मुस्लिम लीग नून बि जेको आहे सो पंहिंजी कोशिशुनि में मसरूफ़ आहे, कहिड़ी बि रीति जेको आहे सो हिन ऐवान में पाकिस्तान मुस्लिम लीग नून जेको आहे सो वरी साबिक़ वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ खे पहुचाए सघे। अॼु ॻाल्हि कयूं त गैर मुल्की शागिर्द जेके बरतानिया में जेके वीज़ा ते वेंदा हुआ, उन्हनि जे लाइ वॾो अहम जेको फ़ैसिलो 2023 में लागू करिणो, पर 2024 में अॼु परॾेही शागिर्दनि ते पाबंदी आयद करे छॾी त उहे पंहिंजी फैमिली खे नथा घुराए सघनि, सिर्फ़ु उहे शागिर्द उते पढ़ी सघनि था। पर पहिरियां ईअं हूंदो हो त अगरि शागिर्द वञे पियो वीज़ा ते त उहो पंहिंजी फैमिली यानी कि पंहिंजे ॿारनि खे ऐं घर वारनि खे घुराए सघे पियो, पर उन ते बि अॼु जेको आहे सो वॾो अहम फ़ैसिलो इहो अची वियो। इन सां गॾोगॾु अगरि ॻाल्हि कयूं त सुप्रीम कोर्ट जो बि अॼु जेको आहे सो वॾो अहम जेको आहे सो रिमार्क्स जेको चीफ जस्टिस पाकिस्तान जा फुल बेंच जा आया त बलोच जेके तहरीक ऐं बलोच जेके अॻवान ऐं उहे सभु जेके इस्लामाबाद प्रेस क्लब जे ॿाहिरों वेठा आहिनि, उन्हनि खे जमहूरी हक़ आहे, उन्हनि ते अगरि एहतजाज कनि था त उनखे एहतजाज करणु ॾिनो वञे, छाकाणि त आईन पाकिस्तान जे तहत हर हिकु इंसान खे एहतजाज ऐं पंहिंजी ॻाल्हि जेको आहे सो रखण जी इजाज़त आहे। उन ते आख़िर लाठी चार्ज या जेको आहे सो उन्हनि खे गिरफ़्तार छो पियो कयो वञे, अॼु इहो बि वॾो अहम जेको आहे सो आहे। इन सां गॾोगॾु सिंध में वॾी अहम डेवलपमेंट थी आहे। मियां मोहम्मद सूमरो साहिबु जेको आहे सिंध में वॾी हिकिड़ी कदावर शख़्सियत आहे, उन जेको आहे सो पाकिस्तान तहरीक इंसाफ़ खे रवाद करे अॼु GDA जॉइन करे छॾी। GDA जो बि अॼु जेको आहे सो हिते इजलास हुयो, जंहिंमें इहो तय आहे त सीट एडजस्टमेंट ऐं इन सां गॾोगॾु हल्कनि ते जेके उन्हनि जा नुमाइंदा बीठा आहिनि, उन्हनि जी जेको आहे सो वरी उनजी त नज़रसानी कई वई। अहिड़ी रीति जेको आहे सो कहिड़ा कहिड़ा हल्का अहिड़ा आहिनि जंहिं ते जेको आहे सो सीट एडजस्टमेंट थी सघे थी। मुतहदा क़ौमुनि पाकिस्तान भी जेको आहे सो GDA सां ॻाल्हियूं कयूं, GDA बि ॻाल्हियूं कयूं, पर अहिड़ी रीति जेको आहे सो पाकिस्तान मुस्लिम लीग नून जेको आहे सो कोशिशि में आहे त शहरी सीटूं ऐं जेको आहे सो 12 जी सीटुनि ते किथे न किथे GDA ऐं MQM ऐं PMLN पाकिस्तान पीपल्स पार्टी लाइ हिकिड़ो वॾो महाज़ जेको आहे सो साम्हूं खड़ो करे बीहारे करे ऐं इलेक्शन में जेको आहे सो खटी करे ऐं ऐवान में पहुचे। ऐं PMLN कोशिशि करे पई त कराची जूं जेके शहरी सीटूं आहिनि उन ते मुतहदा क़ौमुनि में बि सपोर्ट करे ऐं जेको आहे सो GDA बि सपोर्ट करे। पाकिस्तान पीपल्स पार्टी यकीनी कोशिशि करे पई त असांखे अॻ खां वधीक जेको आहे सो सीटूं सिंध मां न पर पंजाब, बलूचिस्तान, KPK ऐं जेको आहे सो मुख़्तलिफ़ जेके पाकिस्तान जा ज़िला आहिनि उतां मिलंदियूं, इहो हिकिड़ो वॾो दावा आहे। इन ते अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं। असां वटि सीनियर रहनुमा मौजूदु आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी सां तालुक़ु आहे। डॉक्टर करीम ख़्वाजा साहिबु, वॾी महिरबानी, अवां सां स्टूडियो में मौजूदु आहियो। सीनियर रहनुमा आहिनि पाकिस्तान मुस्लिम लीग नून जा अॻवान आहिनि, जेको आहे सो ज़ैन अंसारी साहिबु असां सां स्टूडियो में मौजूदु आहिनि। ज़ैन साहिबु, अवां जी वॾी महिरबानी। इन सां गॾोगॾु जेको आहे सो असलम गोरी साहिबु आहिनि, GUFA सां तालुक़ु आहे उन्हनि जो, उन्हनि जी बि वॾी महिरबानी, असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि। बहुत शुक्रिया असलम गोरी साहिबु, आप सही सुन पा रहे हैं? थैंक यू जी, बहुत शुक्रिया। डॉक्टर साहिबु, अवां ॾे ईंदुसि सभु खां पहिरियां। सर, हिकु त इहा ॻाल्हि तय आहे त अॼु PTI जे लाइ वॾो अहम धचको चइजे त जेको आहे सो लॻो, इन सां अव्हांखे फ़ाइदो मिलंदो, पाकिस्तान पीपल्स पार्टी खे मिलंदो या PMLN खे मिलंदो, JUFA खे मिलंदो? टई सियासी धुरियूं हमेशह तव्हां PTI जी ऐं इमरान ख़ान जी मुखालफ़त कंदा आहियो ऐं तव्हांजो टिनी जमातुनि जो हिकिड़ो चइजे त मुक़ाबिलो PTI सां हुयो, त फ़ाइदो अव्हांखे रसंदो साईं? मेहरबानी मोगेरी साहब, अरे अरसे खां पोइ मुलाक़ात थी है। बिल्कुलु। ऐं
यकीनन इलेक्शन आहिनि, सब पार्टीज़ जो हक़ आहे की उन्हनि खे पूरो राइट हुजे, उहा PTI हुजे या पीपल्स पार्टी हुजे या मुस्लिम लीग नून, मौलाना फज़ल रहमान जी JUI हुजे, त हर माण्हू खे राइट आहे। हाणे हाई कोर्ट जो जेको फ़ैसिलो आहे, अदालतुनि ते असां तबसरो त नथा करे सघूं, पर आउं हिकिड़ो डेमोक्रेट आहियां ऐं सालो साल सां जमहूरियत लाइ असीं विढ़ंदा रहिया आहियूं। इलेक्शन में हर पार्टी खे अगरि राइट नथो मिले त उहो इलेक्शन क्रेडिबल कोन थी रहे। बिल्कुलु। ऐं अगरि भले खे जो निशान उन्हनि खे अॻिते या पोइ नथो मिले त उहो इलेक्शन जी क्रेडिबिलिटी सवालिया थींदी, नेशनली बि इंटरनेशनली बि। ऐं जेको आहे सो जेके असांखे कर्ज़ा था ॾियनि IMF या अमेरिकन्स या यूरोपियंस या पंहिंजो हर जॻह, त ज़ाती तौर ते मुंहिंजी तो ख़्यालु इहो आहे त भले उहो निशान उन्हनि खे मिलणु खपे ऐं अगरि इलेक्शन खे क्रेडिबल करिणो आहे त। बिल्कुलु। बाक़ी हाणे सो कॉल्ड इलेक्शन कराइणियूं आहिनि, जी 85 जी इलेक्शन ठही हुई, या जेको आहे सो इलेक्शन्स पाकिस्तान में अहिड़ियूं कई इलेक्शन्स ठहियूं आहिनि जेके सो कॉल्ड रहियूं आहिनि, त पोइ उहो क्रेडिबिलिटी कान रहंदी। इहो आहे मुंहिंजो एज़ अ पॉलिटिकल वर्कर जवाबु। बाक़ी हाणे हुननि खे राइट आहे त हू वञनि पंहिंजो छा इहो सुप्रीम कोर्ट में, डेट आई डोंट नो के वञनि था नथा वञनि, छा फ़ैसिलो था कनि, पर ज़ाती तौर ते असीं सम्झूं था त हर माण्हू खे राइट हुजणु खपे। बिल्कुलु। ज़ैन अंसारी साहिबु, तय आहे त पाकिस्तान मुस्लिम लीग नून खे बि मां उहा ई ॻाल्हि रखंदुसि त तव्हांखे बि इन सां फ़ाइदो रसंदो, या डॉक्टर साहिब जी ॻाल्हि, डॉक्टर साहिब जी बि ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो बि वक़्तनि वक़्तनि जेको आहे सो इमरान ख़ान ऐं उन सां गॾोगॾु जेके बि PTI जा रहनुमा आहिनि, शाह महमूद कुरैशी साहिबु, उन ते बि उनजो बयानु साम्हूं अचनि पिया त जेको आहे सो उन्हनि खे जहिड़ी रीति जेको आहे सो गिरफ़्तार कयो पियो वञे या कुझु बि। त तव्हां बि ईअं पिया सोचो, तव्हां बि हिकिड़ा वर्कर आहियो, ग्रास रूट या PMLN जा सीनियर अॻुवान त आहियो, पर उन सां गॾोगॾु सर तव्हां बि सम्झो पिया त वाक़ितनि निशान ते जेको आहे सो बहस न तोड़णु खपे, उनखे निशान मिलणु खपे। मूंखे सभु मसइलो इहो न आहे त छो हिन बला जो जेको आहे उहो निशान खसियो अथऊं फलां थियो, त इन जे पुठियां बि को कारण आहे। क़ाइद मोहतरम जेको आहे उन्हनि जो PTI जो इमरान ख़ान साहिबु, उनजे मथां पता न त केतिरा केस आहिनि ऐं केतिरियूं इंक्वायरियूं आहिनि। उहे इन्हनि इंक्वायरियुनि खे ॾिसिजे थो त हिन खे गद्दार जे क़रीब आणे चुका आहिनि। हाणे हिकिड़ो जो पार्टीअ जो वॾो सरबराह सॾा या उहो गद्दार करे ॿियनि मुल्कनि दुश्मन मुल्कनि सां मिली वञे ऐं उनजो फ्यूचर वरी ख़राबु निकिरे त बहितर आहे। त उन्हनि ईअं त कोन कयो हूंदो त बाबा इमरान ख़ान जे करे, या उन सॼे वायुमंडल खे ॾिठो आहे त हिन जो रिपोर्टूं छा आयूं आहिनि, हिन कहिड़ा गबन कया आहिनि, कीअं पैसा ॿाहिरि विया आहिनि, ऐं उनजे करे जेकॾहिं उनजो ग्राउंड आहे त पोइ त हिनखे निशानियूं बैटरी न मिलणु खपे। बाक़ी इलेक्शन में ॿिया बि खोड़ निशान आहिनि, बोतल जो निशान आहे या ॿिया निशान आहिनि, उन में करे इलेक्शन हिकिड़े गद्दार मुल्क जे गद्दार खे इहा फैसिलिटीज़ ॾियनि त तव्हां जेके आहियो तव्हांखे कुझु कोन चवंदासीं। जे पहिरीं तव्हां ॾिठो पिए त सभु कुझु आल दाल हुयो, जंहिंखे पाण बि चयो त 1.5 साल खां पोइ ख़बर ई कान्हे त कीअं मुल्क हलंदो आहे। पर उन पोज़ीशन में हिन जेके बि ग़लतियूं कयूं आहिनि उनजी सज़ा उनखे मिली आहे, ॿियो कुझु कोन्हे। मगर ज़ैन साहिबु, इहो त गद्दारी जो सर्टिफिकेट असां हमेशह ॾिठो आहे पाकिस्तान जी सियासत में, त आसान आहे त कंहिंखे बि गद्दारी जो, कुझु वक़्तु पहिरियां तव्हांखे गद्दारी जा सर्टिफिकेट मिलनि पिया, हिन खां पहिरियां जेको आहे सो माज़ी में अगरि वञिजे त केतिरनि ई सियासी पार्टियुनि खे गद्दारी जा सर्टिफिकेट मिलंदा रहिया। इवन त जेको तय आहे त क़ाइद आज़म मोहम्मद अली जिन्ना ऐं फातिमा जेको आहे सो जिन्ना खां बि जेको आहे सो क़ाइद माण्हू न मुड़िया गद्दारी जा सर्टिफिकेट ॾियण खां। त सर इहो आसान आहे या हाणे इन्हनि खे ख़तमु करणु खपे गद्दारी सर्टिफिकेट ॾियणनि खे? ठीकु आहे, कोर्टुनि जो फ़ैसिलो आहे, आज़ादु कोर्टूं आहिनि, अदालतूं आहिनि, उहे अगरि फ़ैसिलो ॾियनि थियूं ऐं उनखे गद्दार करार ॾियनि थियूं त पोइ कंहिंखे चइजे त हा वाक़ई ही जेको आहे सो ॾोहारी आहे। ॾिसो न त इन कहिड़े ग्राउंड ते लाज़िमा इहो ई ग्राउंड आहे न, मेन ग्राउंड त इहो ई आहे त बाबा हिन जूं जेको रिपोर्टूं आहिनि या जो हलणी चलणी हुयूं दौरे हुकूमत में, इहो इंडिया सां बि मिलियल हुयो त अमेरिका खां बि पैसा वठंदो हुयो, दुनिया जान खां वठंदो, वरी पाकिस्तान खे लुटे छॾियऊं। एतिरे ताईं जो उनजी घरवारी जेका जंहिं चए पियो त हीअ मुंहिंजी घरवारी जेका आहे उहा ॿाहिरि निकिरंदी न आहे, छो केस विधो त उहा बि ख़ुदि इनवॉल्व आहे, ॿिया अलाए फरह अलाए गोगी अलाए छा आहे, उहा त हिते पैसा खई वञे, उन को झलण वारो कोन हो।
ये सभु ॻाल्हियूं त आहिनि, त पोइ उनखे ॾिसी करे जज साहब को फ़ैसिलो ॾिनो हूंदो, बाक़ी ईअं त जज बि कोन थो फ़ैसिलो ॾेई सघे। ठीक है, असलम गोरी साहब, मैं आपकी जानिब आऊँगा। सर, एक तो तय है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी और PMLN और JUFA जो है आज के इस फैसले को, पहली बात तो आप कैसे देख रहे हैं, आपकी पार्टी कैसे देख रही है कि जो बल्ले का निशान दोबारा जो है पेशावर कोर्ट का जो फैसला आया है? देखिए, पहली बात तो ये है कि निशानात से पार्टियां नहीं चलती। हमें याद है कि 70 में पीपल्स पार्टी के पास तलवार का निशान था, हमारे पास खजूर का निशान था, इसी तरह मुस्लिम लीग के अपने निशान थे, सब पार्टियों के थे। लेकिन जब उन पर पाबंदी लगी, नए निशान लगे, न किसी को तीर मिला, किसी को किताब मिली, लेकिन उससे ना उनके कारकुनों को तब्दील किया जा सका, ना उनके वोटर्स को तब्दील किया जा सका। हम बहैसियत पार्टी हम इन चीज़ों को पसंद नहीं करते। हम क्या समझते हैं कि सियासी मैदान में ही हम मुकाबला उनका करें, वो अपने निशान के साथ आए, हम इंशाल्लाह उनके साथ मुकाबला करने के लिए तैयार बैठे। दूसरी बात जहाँ तक आ जाती है अदालतों की बात, सीधी सी बात है जी कि इन्होंने अपना इंट्रा पार्टी इलेक्शन नहीं करवाया। आपको याद होगा, कभी कान से पकड़ के परवेज अलाई साहब को सदर बना दिया, चेयरमैन बना दिया जाता है, कभी उसको अपना शाह महमूद साहब को बना दिया जाता है। कोई पार्टी में इनका इलेक्शन नहीं होता, कोई नीचे से ऊपर तक है ही नहीं है। जब इंट्रा पार्टी इलेक्शन है ही नहीं है तो फिर ये कैसे इंतखाब में हिस्सा ले सकते हैं? ये उनका अपना एक गैर आइनी फेल है उनका। तो मैं समझता हूँ कि जब इस पार्टी का इंतखाबात ही नहीं हुए किसी सतह पे, तो उसे इलेक्शन कमीशन इलेक्शन की इस गेम में हिस्सेदार नहीं होना चाहिए। अगर यही पाबंदी मेरे पे लगती है, नून लीग पे लगती है, पीपल्स पार्टी पे लगती है, तो ये पाबंदी तो फिर इन पे भी होनी चाहिए। तो इन्होंने इंट्रा पार्टी इलेक्शन को मुस्तरद किया है इलेक्शन कमीशन ने। बल्ले का निशान इसलिए जा रहा है कि इंट्रा पार्टी इलेक्शन इन्होंने नहीं करवाया है और कोई इसके लिए इनके खिलाफ कुछ सियासी जो है वो फैसला नहीं है, यह आईनी फैसला है। ठीक है, मगर सर आते हैं अब उस बात पे कि क्या जो इस वक्त मुसलसल आप पर जो हमले हो रहे हैं, आज भी हमला हुआ है आपके एक रहनुमा पे, आपका कैंडिडेट उस पर, उससे पहले मौलाना फजल रहमान पे भी हो रहे हैं, और ये जो सिक्योरिटी बार बार जो बताया जा रहा है कि मौलाना फजल रहमान साहब की जान को खतरा है, तो आप मुतमिन हैं कि ये इलेक्शन हो जाएंगे? क्योंकि फजल रहमान साहब भी कह रहे हैं कि शायद इलेक्शन आगे बढ़ें, जरदारी साहब भी कह रहे हैं, तो आम तासुर डॉक्टर साहब भी प्रोग्राम से पहले यही कह रहे थे कि पाकिस्तान के अंदर और बिलखुसूस सोशल मीडिया और मीडिया भी हो रहा है कि इलेक्शन वक्त पे जो होने वो नहीं होंगे। तो आपकी सफ़ों में भी ऐसी बात हो रही है? देखिए, हर पार्टी को लेवल प्लेइंग फील्ड देना और हर पार्टी का मांगना उनका हक है और इलेक्शन कमीशन का काम है। जो सूरत इस वक्त क्रिएट हो रही है का 1 तारीख को एक एडवाइजरी नोट जारी किया है पुलिस ने, डेरा इस्माइल खान ने, मौलाना असद महमूद को, जो टांग से इलेक्शन लड़ रहे हैं, JUI का, कौमी असम्बली का और साबिक वफाकी वजीर हैं, उनको जारी किया है कि वो अपने आने जाने के प्रोग्राम किसी को ना बताएं, किसी रैली में शिरकत ना करें, किसी जलसे में शरीक ना हो। ये 1 का तोहफा है, 1 जनवरी का हमें मिला है और रिटर्न लेटर है मेरे पास, चाहे तो मैं आपको भिजवा सकता हूँ, और मैंने कल मीडिया पे चलाया भी है इसको। तो जब ये सूरत होगी तो मैं कैसे आवाम से रब्ता करूंगा, कैसे वोटों तक जाऊंगा, कैसे उन लोगों को अपना मंशूर दूंगा, कैसे उनको अपनी साबका कारकर्दगी दिखाऊंगा, कैसे उनको अपने फ्यूचर के प्लान बताऊंगा, तो मुझे वोट कौन देगा? तो इसी तरह जो हमने ये बतवासर कह रहे हैं, 3 दिन पहले मौलाना साहब के काफिले पे भी हमला हुआ, उनके स्क्वाड पे गोलियां लगी है बाकायदा, सबने देखा है, कोई छुपी चीज नहीं है। और इसी तरह आज हमारे जो बाजोड़ में मैं एक बात बता दूं, पिछले 4, 5, 6 रोज से बाजोड़ की गलियों और बाजारों में एक जगह जगह पे इश्तिहारात लगे हुए हैं कि JUI अगर इलेक्शन में हिस्सा लेगी तो उनके उम्मीदवार और कारकुन किसी जलसे ना करें, रोड पे ना आए, उनको छोड़ा नहीं जाएगा। तो हमें क्या सिक्योरिटी दी वजारत दाखिला ने? क्यों नहीं हमें सिक्योरिटी दी? जब एक चीज आ चुकी है, आप अपने मुफ्त चैनल के नुमाइंदे के जरिए आप पता कर सकते हैं बाजोड़ में कि ये बाजोड़ में इश्तिहारात गलियों में लगे हुए 1 हफ्ते से या नहीं है। यानी कि फिर तय है कि इस बात से मैं समझूं और सिंध के लोग ये समझें कि आसिफ अली जरदारी साहब का एक निजी TV चैनल को इंटरव्यू के दौरान भी कहा कि कुछ वक्त 15-20 दिन या कुछ वक्त के लिए इलेक्शन आगे बढ़ सकते हैं। फजल रहमान साहब भी बात करें तो आप भी यही बात कर रहे हैं कि इस माहौल में फिर इलेक्शन कैसे होगा, जहाँ पे आपको कहा जा रहा है कि आप कहीं ना निकलें, और आप भी ये कह रहे हैं कि कैसे हम निकलेंगे, किस तरह से हम अपने वोटर को मोटिवेट करेंगे कि जी हमें वोट दें? देखिए, ये हमारे असल में वजारत दाखिला की जिम्मेदारी है, वो ऐसा माहौल बना के हमें दें। और जो 10-15 दिन की बात हो रही है वो मौसमी हालात की वजह से हो रही है कि मौसम जो है वो ठीक नहीं है, वो शदीद सर्दी है और लोग सर्द। ये सर मौसम सियासी मौसम है या ये मौसम जो है वाकईतन मौसम है?
ये वाकया था और मौसम शदीद सर्दी में। डॉक्टर साहब से पूछ रहे, डॉक्टर साहब फिर ये मौसम का मेरी बात छोटी सी मुकम्मल करने दें। आपको याद है कि सिंध में हमारे कल्लात और दूसरे इलाकों के लोग माइग्रेट होकर सिंध में आ जाते हैं, इसी तरह थर के लोग तरफ गर्मी में अंदरूनी सिंध आ जाते हैं। तो इस वक्त सर्दी के इलाकों में, सर्द इलाकों से लोग माइग्रेट होकर गर्म इलाकों में आए हुए हैं। तो उस वोटर को कैसे हम वापस लेके जाएंगे और कैसे उसको जाके पोलिंग स्टेशन तक पहुंचाएंगे, ये हमारा मौका है। सर यह वाक़तन मौसमी सर्दी है या वक्ती सर्दी है या सियासी सर्दी फजल रहमान साहब के भी नज़र पे अचे पई ऐं वरी ज़रदारी साहब के भी नज़र आई, जेका हुन पंहिंजी स्टेटमेंट ॾिनी त कुछ वक्त जे लाइ इलेक्शन अॻिते वधी सघनि था, यानी कि JUIF पीपल्स पार्टी हिकु पेज ते त आहिनि त इलेक्शनूं अॻिते वधनि, पर PMLN चए पई त न बसि हींअर इलेक्शन थिए सुबुह पोइ थिए। तव्हांजो बि मौक़िफ़ इहो ई आहे या तव्हां सम्झो था त इलेक्शन जेका डेट आहे जमहूरी जेको आइनी जेका आहे इलेक्शन कमीशन पाकिस्तान जे तरफ़ों उन ते इलेक्शन थियणु घुरिजनि? मुगेरी साहब सभ खां पहिरीं त आउं थोरी चीज़ क्लियर कयां। जी जनाब आसिफ अली ज़रदारी साहब जो जेको इंटरव्यू आयो हो इहो उन वक़्तु आयो जॾहिं 8 तारीख़ जो फ़ैसिलो कोन आयो हो, ठीकु आहे, सुप्रीम कोर्ट तरफ़ां। जॾहिं सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो 8 तारीख़ ते अची वियो त माना उहा ॻाल्हि ख़तमु थी वई। पाकिस्तान पीपल्स पार्टी जो जेको उन वक़्तु को ऐं इहो ई फ़ैसिलो जेको आहे सो ॿिए के इदारे जे हेड जो बि आयो हो, ठीकु आहे। पोइ उन खां पोइ सुप्रीम कोर्ट जेको चयो त 8 तारीख़ ते थींदी, लो ते लकीर आहे, पथर ते लीक आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी सुप्रीम कोर्ट जे हिन फ़ैसिले खे मनोअन सां क़बूल करे थी, जंहिंमें ज़रदारी साहब हुजे, असांजो 4P जो सदर या जनाब बिलावल भुट्टो साहब हुजे, ठीकु आहे न। त असां सम्झूं था त हर हाल में 8 तारीख़ ते इलेक्शन थी। पुछो छो? बिकॉज तव्हांजो जेको आहे सो नेक्स्ट मंथ सेनेट जो तव्हांजा जेके 50% तव्हांजा सेनेटर्स रिटायर थी वेंदा, चेयरमैन सेनेट, डिप्टी सेनेट रिटायर थी वेंदो, ऐं इलेक्शन ऐं इलेक्टोरल कॉलेज अगरि नथी हुजे त ॿिए लफ़्ज़ में ॿिए या इंटरप्रिटेशन इहा थींदी त जेको आहे सो तव्हांजो कॉन्स्टिट्यूशन जेको आहे सो गैर फ़ाल थी वेंदो, अबेंस में वेंदो या ख़तमु थी वेंदो या नॉन वर्किंग थी वेंदो। त मतिलबु आहे त इहा हिकिड़ी दानिशमंदी कान्हे। ईरान इराक वॉर थियो त इलेक्शन्स थिया, ठीकु आहे, बरतानिया सेकेंड वर्ल्ड वॉर में इलेक्शन्स थिया, ऐं इहो जेके मिसाल तौर ते इहो आर्गुमेंट्स अगरि चइजे भई बेनज़ीर बि शहीद थी न, अलाह खे जन्नत नसीब करे, असां चयोसीं बाबा इलेक्शन करायो, महीने खां पोइ इलेक्शन थी। त जेकॾहिं असां इन आर्गुमेंट खे मञूं त बाबा जेको सियारो आहे या टेररिज़म आहे त इलेक्शन न थिए। ॻाल्हि ॿुधो, मुंहिंजी सॼी ॻाल्हि ॿुधो। छा जेको आहे सो 2013 में जेका इलेक्शन ठही हुई त वधि में वधि विक्टिम केरु हो? ANP हुई, पीपल्स पार्टी हुई, ऐं जेको आहे सो MQM हुई, सेक्युलर पार्टीज़ जेके बि। असां चयोसीं त इलेक्शन न थिए। इलेक्शन न थियण जी माना इहा आहे त तव्हां जेको सो जनरलनि जे कुलनि ते वेही करे ऐं उन्हनि खे मज़बूत था कयो ऐं मार्शल खे दावत था ॾियो। सो असीं कंहिं सूरत में इहो कोन चाहींदासीं त इलेक्शन पोस्टपोन थिए। 10 ॾींहं छा हिकु ॾींहुं न थिए, 8 तारीख़ ते इलेक्शन थिए, न त जेको आहे सो वरी 20 साल माना पोइ ते असां क्लियर थी वियो त पाकिस्तान पीपल्स पार्टी चाहे थी त वक़्त ते इलेक्शन थिए, जेका PMLN बि चाहे थी, पर JUIF उनजी मर्ज़ी आहे। पर असीं सम्झूं था त असीं सम्झूं था त उते जेको आहे सो हिकिड़ी ॻाल्हि मञणी पवंदी, जेका हिकिड़ो पॉलिटिकल वर्कर खे इमरान ख़ान जो पॉपुलर सपोर्ट आहे, जंहिंजे लाइ मुस्लिम लीग नून खे बि ऐं PTI खे मौलाना साहब खे बि पंहिंजे सूबे में प्रॉब्लम्स पिया थियनि। तव्हां सम्झो था त उन्हनि खे प्रॉब्लम PTI जो मतलब पॉपुलर वोट जे आहे, इंटेक आहे, उन्हनि लाइ परेशान आहे, JUIF बि परेशान आहे। ॿी ॻाल्हि आहे पीपल्स पार्टी खे बि त पहुचणु खपे न भई। असां परेशान आहियूं, असीं चवंदा इलेक्शन थिए, जेके खटियासीं ठीकु आहे, मगर इलेक्शन थिए, इलेक्शन थिए, परेशानी पंहिंजी जॻह ते, पर इलेक्शन थिए, इलेक्शन खे कॉन्स्टिट्यूशन सलामत रहे, डेमोक्रेसी हले। ऐं इहो असांजे लाइ ॾिसो न, मौलाना साहब जा त इहे जेके तालिबान जेको गवर्नमेंट सिटिंग आहे, जेके दुनिया तस्लीम नथी करे, उन सां रिलेशन्स आहिनि, उहे मिलिया आहिनि, दावत पिया ॾियनि। त हाणे मौलाना फज़ल रहमान सां तालुकात आहिनि, तालिबान मिलिया आहिनि न, मिलिया त आहिनि, अख़बार में आयो, TV में आयो, हर जॻह आयो। मां चाहियां थो त इलेक्शन न थींदा त नंढनि सूबनि खे, जंहिंमें बलूचिस्तान, खैबर पख्तूनख्वा, मां तव्हांजो सवाल ज़ैन साहब जे साम्हूं साॻियो ई रखंदुसि। त ज़ैन साहब पुत इहा त डॉक्टर साहब पिया चवनि त असां ठीकु आहे, पॉपुलर वोट त आहे PTI जो, उनजे करे शायदि असां सभु परेशान त आहियूं, पर असांजी परेशानी इहा आहे त असां चऊं था इन परेशानी जे बावजूद बि इलेक्शन में वञणु खपे। पर PMLN ऐं JUIF जेको आहे ज़्यादा माना वधीक परेशान आहिनि।
तव्हां चओ पिया इलेक्शन जेको आहे सो पोस्टपोन ख़ासि तौर पे JUFA थी चए नुल्क जी चपी वक़्त ते थियनि त पोइ पॉपुलर वोटर्स सां कीअं मुक़ाबिलो कंदो? ॾिसो न, असांजी पार्टीअ जी तव्हां पॉलिसी इलेक्शन जे हल्के तां बीठा बि आहियो। असांजी पार्टीअ जी पॉलिसी आहे त बाबा अकॉर्डिंग टू लॉ इलेक्शन थियणु खपे। उनखे बि काफ़ी टाइम थींदो वियो आहे, पोइ त थींदी आहे, पोइ थींदी वई आहे। पर हाणे जॾहिं सभु पार्टियूं अचे वियूं आहिनि, हिकु थियण थियूं आहिनि, अॻिते वर्क शुरू थी वई आहे, कैंडिडेट्स वर्क था कनि, उन जे बावजूदि जेकॾहिं उनखे हफ़्तो पोइ ते कयो त इहो ग़लति आहे। भले इलेक्शन थियणी आहे त वोट ॾियणो आहे न, हिकिड़े माण्हू जो वोट जेके अचनि था लाइन में बीहनि था वोट ॾियनि था। बाक़ी हाणे जीअं मौलाना खे पहिरीं बि हिकिड़ी ख़दशो हुयो या मौलाना फज़लुर रहमान साहिब खे, त इहो जीअं हुनजे पार्टीअ जे दोस्त बि चयो त हुनजी हिफ़ाज़त करणु खपे ऐं इंटीरियर मिनिस्ट्रीअ जो फ़र्ज़ु आहे इहो त मौलाना फज़लुर रहमान साहिब जन खे सिक्योरिटी ॾिए। ऐं इनशा अल्लाह ताला मां सम्झां थो जेके अञा हे 10 ॾींहं पोइ ते थींदा, वरी ॿिए घुमरे वरी 10 ॾींहं पोइ ते थींदा वञनि, 10 ॾींहं पोइ ते थींदा वञनि, त इहे त पोइ मुल्क कोन हलंदा, न कोई ईअं अहिड़े नमूने सां इलेक्शन थींदियूं आहिनि। त इलेक्शन पंहिंजे टाइम ते थियणु खपे ऐं इनशा अल्लाह ताला इहो थींदियूं ऐं मुल्क असांजो वरी बि जमहूरियत। असलम गुल साहब, फिर आपका जो एक कह सकते हैं कि जो एक्सक्यूज़ था या जो बात थी कि एक तो आपने बड़ा उसका पलथमंजर पेश किया सिंध के लोगों के सामने कि देखें सर्दी है, बलूचिस्तान में भी, सिंध के मुख्तलिफ अजला में भी और ख़ास तौर पर KPK में भी और जो है वाना वज़ीरिस्तान और इन जगहों पे भी, तो सर फिर जो है इलेक्शन जो है उस वजह से आगे मुझे ब्रेक का कहा जा रहा है, ब्रेक पे जा रहा हूँ, ब्रेक तो वापस ईंदासीं, इहो सवाल असलम गोरी साहब जे साम्हूं रखंदासीं, उनको जवाब वठण जी कोशिशि कंदासीं। हिकु बार ॿी अवांखे पंहिंजे प्रोग्राम में भलीकार पियो चवां। अॼु ॻाल्हि कयूं पिया पाकिस्तान जी सियासी सूरत हाल ऐं ख़ासि तौर ते उन फ़ैसिलनि जी जेके फ़ैसिला अॼु नज़र अचनि पिया। ब्रेक खां पहिरियों मूं असलम गोरी साहब जे साम्हूं हिकिड़ो सवालु रखियो हुयो, वॾो अहम हो त तय आहे त छा जेका हिन वक़्तु सूरत हाल नज़र अचे पई ख़ासि तौर ते JUFA खे, त मुल्क में जेको आहे सो थधि जो जेको आहे सो असरु वधंदे नज़र अचे पियो। पर PMLN ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जा ॿई सीनियर अॻवान ऐं उन्हनि जी पार्टी जो मौक़िफ़ इहो ई आहे त इलेक्शन वक़्त ते थियणु खपनि। पर पाकिस्तान में जेको आहे सो ॿियूं जेके सियासी धुरियूं आहिनि, ख़ासि तौर ते JUFA जेका PDM जो हिसो बि आहे, उहा चए पई त वक़्तु थोरो अॻिते वधे थो त हुन में का ॻाल्हि कान्हे का, छो जो हिन वक़्तु साज़गार मौसम नाहे जेको JUFA खे मिले पियो। असलम गुल साहब, फिर तय है कि आपको वो मौसम नहीं मिल रहा या नहीं दिया जा रहा, तो सर जैसे डॉक्टर साहब ने कहा कि जंगें भी हुई, उसमें भी इलेक्शन हुए हैं, मोहतरमा बेनज़ीर भुट्टो की शहादत होती है तो भी पाकिस्तान पीपल्स पार्टी कहती है पाकिस्तान खपे और फिर इलेक्शन में जाती है, तो फिर आप खौफज़दा क्यों हैं? डॉक्टर साहब बहुत अच्छी बात कर रहे थे और इन्होंने बड़ी अच्छी बात की है, लेकिन मैं पूछना चाहता हूँ कि मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहबा की शहीद की शहादत के बाद क्या इलेक्शन एक महीने के लिए मुलतवी हुआ? क्या ये चाहते हैं कि जमीयत उलमा इस्लाम की क़यादत से भी कोई शहीद हो? क्या इनका मौक़िफ़ ये है? उस वक़्त क्यों नहीं इन्होंने कहा कि नहीं इलेक्शन फ़ौरन होना चाहिए? ठीक है कि महीना क्यों डिले हुआ? क्या उस वक़्त मार्शल लॉ लग गया था? अगर डिले हुआ तो क्या मार्शल लॉ लग गया था? किस तरह की बातें हम लोग सियासतदान बैठ के करते हैं? हमें सोचना चाहिए हम क्या कह रहे हैं, हमारी जुबान से क्या निकल रहा है। सामने दूसरों के कारकुन भी बैठे होते हैं, जब आपके ऊपर बुरा वक्त आता है आप जाकर दुबई बैठ जाते हैं, इसी फजरमान के कारकुन रोडों पे खड़े हुए होते हैं। तो इस तरह की बातें ना करें जिसपे हमें तैश दिलाए, हम अपॉर्चुनिस्ट हैं या जो भी है हमें सब पता है, लेकिन इस तरह की बात ना करें। क़यादत हम नहीं करनी होती, आपने अब जब बचना होता है तो हमारे पीछे आके चुपना होता है, ये बात ना करें आप। मैं इस तरह की बातें नहीं करना चाहता। इलेक्शन आज हो, मैं लड़ने के लिए तैयार हूं, इलेक्शन हर हाल में लड़ूंगा, मेरी तैयारी मुकम्मल है, मेरे कैंडिडेट मुकम्मल है, मेरी सीट एडजस्टमेंट 90% सिंध में हो चुकी है GDA के साथ, हम हर तरह से रेडी बैठे हुए, इलेक्शन से कोई नहीं भाग रहा। लेकिन क्या कल बराबर मांग रहे थे जब लेवल प्लेइंग फील्ड, वो दुरुस्त थी या मैं जो मांग रहा हूँ ये गलत है? मुझे इसका एक जवाब चाहिए। मेरे दोस्त इस तरह की बातें टीवी बैठ के या आप भी रिकॉर्ड बैठ के बातें करते हैं जो नामुनासिब है, और इस तरह से ना सियासत होगी ना हकायक के ऊपर हमें चलना होगा। हम जो कुछ आपको कह रहे हैं वो आपको नजर आ रहा है। आज मेरे कैंडिडेट पे बम प्लांटेड बम का हमला हुआ है, उसकी गाड़ी तबाह हुई है, क्या नहीं हुआ? क्या मुझे मरवाना चाहते हैं ये लोग? चाहते हैं हम इलेक्शन लड़े और इनका मरे? इन्होंने 15 साल सिंध में अय्याशी की है, सिंध के अवाम का खून चूसा है, सिंध को लोचा है, ये इक़्तिदार से बाहर नहीं रह सकते। इनका प्रॉब्लम ये है कि इक़्तिदार से बाहर नहीं रहना चाहते, इनका प्रॉब्लम ये है कि इक़्तिदार में होंगे इनकी जान बचती है, जो इनके ऊपर मुकदमात है, ये दूसरी चीजें जब इक़्तिदार में होते हैं तो अपने हवस को पूरा करते हैं।
और मैं एक बात क्लियर कर दूं, जमीयत उलमा इस्लाम इस मुल्क की वो वाहिद पार्टी है जो एक साल पे 24 घंटे के अंदर अपने लाखों कारकुनों को इस्लामाबाद ला सकती है। जमीयत उलमा इस्लाम के कारकुन ऐसे कारकुन नहीं है कि बुरे वक्त में जाके छुप जाते हैं। और ना इस तरह, इसलिए जरा जहन में रहें बात करते हुए, मेरे मोहतरम, दूसरे की दिल शिकनी करने से एहतियात करें, वरना हम भी अपने मुंह में जुबान रखें। चलें, और हमने इलेक्शन का कोई बाइकाट नहीं किया, ना हम इलेक्शन के लिए इस तरह की बात रखते हैं। हम इलेक्शन के लिए तैयारी कर चुके हैं, बिल्कुल तैयार हैं। मैंने कहा कि हम जीडीए के साथ सिंध में 90% हम एडजस्टमेंट कर चुके हैं और शहरी इलाकों में भी आज या कल एडजस्टमेंट का ऐलान हो जाएगा। अब रेडी बैठे हुए हैं, हिम्मत करें, आगे बढ़े। चले, ये तो डॉक्टर साहब से मैं जवाब लूंगा, आपका बड़ा जो है सख्त रद्द अमल आया है, मगर पीटीआई के जो है सीनियर रहनुमा है अलीपल जो है उन्होंने भी ज्वाइन किया है, उनको भी शामिल करूंगा गुफ्तगू में। अलीपल साहब बड़ी मेहरबानी, इहो फ़ैसिलो हिकिड़ो त सर इहो वॾो फ़ैसिलो जेको बेट जो निशान अवां खां वापसि वरितो वियो आहे उन ते तव्हां छा चवंदो? साईं इहो त एक्सपेक्टेड आहे, असांखे त हर हंध ते ब्लॉक कयो पियो वञे, असांखे त कोशिशि कई पई वञे त जेका पाकिस्तान जी पॉपुलर पार्टी आहे या पॉपुलर लीडर उनखे इलेक्शन खां ॿाहिरि रखियो वञे। हाणे तव्हां पाण ॿुधायो उन इलेक्शन जी कहिड़ी लेजिटिमेसी रहंदी ऐं उन इलेक्शन खां पोइ छा वरी मुल्क ऐं मईशत मुस्तहकम थी सघंदी? आउं तव्हांखे ॿुधायां थो छा हिन वक़्तु आउं इस्लामाबाद आहियां, अॼु मूं सुप्रीम कोर्ट में पाण हुउसि ऐं कल पेशावर कोर्ट पे हुउसि। हाणे बिला जेको निशान आहे, निशान जी इमरान खान साहिब जे कहिड़ी अहमियत आहे? इमरान खान साहब जेकॾहिं थंबो थंबे जो निशान हूंदो, ताले जो निशान बि हिकिड़ी क़ौम खे ॾेई छॾींदो त सॼी क़ौम हुनखे वोट कंदी न। मगर स्टूडियो में जेके मुंहिंजा मौजूद महिमान आहिनि ॿई सीनियर अॻवान आहिनि, नून लीग जो ज़ैन अंसारी साहब ऐं डॉक्टर करीम ख्वाजा साहब पाकिस्तान, उहे बि इहे पिया चवनि त निशान ते न थियणु खपे, जमहूरी हक़ ज़ैन अंसारी साहब चए पियो त थियणु खपे, पर डॉक्टर साहब चए पियो त न थियणु खपे छाकाणि त इहो निशान मिलणु खपे। दोस्त आहिनि ॿुधायां जिनी लताऊं घणो एतिराम आहे ऐं आउं माण्हू असांजी पार्टी में अचनि। अॼु मूंखे सुप्रीम कोर्ट में एतिराज़ अहसन साहब ऐं पंहिंजो खोसो साहब जॾहिं पीटीआई तरफ़ां बि असां आर्ग्यूमेंट्स पे कया त मूंखे ॾाढो लॻो पियो त सुठा सुठा माण्हू कीअं असांजी पार्टी में अचनि। हाणे हिन पॉइंट ते ईंदुसि त जेकॾहिं कानून जी हुकुमरानी हुजे त पोइ इलेक्शन जो जेको हिननि इशू उथारियो आहे त इंट्रा पार्टी इलेक्शन सही न थियो आहे न, उन पोइ लागू मुस्लिम लीग नून ते थियणु घुरिजे न साईं, उहो पीपल्स पार्टी ते थियणु घुरिजे, ॿियनि जमायतनि ते थियणु घुरिजे। एस अकबर बाबर जेको आहे सो सर हुन में आहे पार्टी आहे, हुन में त पीपल्स पार्टी या नून लीग या JUF त न आहे। सी बाबर साहब जी लेजिटिमेसी ख़तम थी वई आहे। बाबर साहब खे किथे हो? बाबर साहब जॾहिं असांजा 200 कारकुन कराची में रुगो वाड़िया पिया हुआ ATC जे केसनि में, उनखे सायूं थी वियूं हलियूं, कंहिंखे जेकबाद वणियो, असांजूं औरतूं जेके कारकुन हुयूं उन्हनि खे जेकबाद में वाड़ियो वियो। उते बाबर साहब का पिटीशन दाख़िल कई, पाकिस्तान में हेतिरियूं औरतूं असांजूं जेके आहिनि कारकुन उन्हनि सां ज़्यादतियूं थियूं, उते अचे न चया त PTI जो आऊं आहियां कारकुन आहियां पुराणो, उते बि न आयो। त बाबर साहब जी त का लेजिटिमेसी कोन्हे, उनखे त केरु मञण लाइ तयारु करे। पार्टी इंट्रा पार्टी इलेक्शन में आऊं सिंध जी पूरी टीम वठी मेंबरनि समेत वियो आहियां ऐं इलेक्शन थी आहे। अहिड़ियूं इलेक्शनूं ॿियनि में बि थियनि थियूं, तव्हां पाण अंदाज़ो लॻायो। हाणे त गैर जमहूरी तरीक़ो आहे, सभिनी खे ख़बर आहे केरु पियो करे, पर असांखे घटि में घटि इहो आहे त पीपल्स पार्टी जंहिंजी जमहूरी। मगर सर निशान अगर वापस वरतो तो वने, तव्हां जी थोड़ी देर पहिरियां ॻाल्हि कई त को मसलो न आहे, अगर बोतल जो निशान मिली वञे ॿियो को मिले, ईअं पाकिस्तान पीपल्स पार्टी सां बि थियो, तलवार जो निशान वठी तीर जो निशान ॾिनो वियो ऐं JUF जो जीअं असलम गोरी साहब पिया चवनि त पहिरियां असांजो बि निशान जेको आहे असांखे किताब ॾिनो वियो। इलेक्शन त कारकुन विढ़ंदा आहिनि ऐं निशान जो को वॾो मसलो न आहे। ॾिसो हिननि छा छा था करणु चाहिनि, याद आहे ॿुधायां जी। हिननि जा 3 टारगेट आहिनि। हिकिड़ो त जेकॾहिं निशान न ॾींदा, इंडिपेंडेंट ई चाहींदा त वञी विढ़नि, उन सां छा थींदो, मखसूस सीटूं पयूं, उन खां पोइ जेको आहे कैस ऐं डिसऑर्डर पैदा थींदी, कारकुन पाण में विढ़ंदा, टिकट जा मसइला हूंदा, हर टक मां 10 कारकुन बीह रहंदा। हिननि खे शायदि हिननि ईअं एस्टिमेट कयो आहे, पर असां वटि निशान बि हूंदो। ठीकु आहे, इहो तव्हां ॿुधाई छॾियो, असीं बि खिलाड़ी आहियूं, खिलाड़ी जा खिलाड़ी आहियूं, तंहिंजे करे असां निशान बि हूंदो, इलेक्शन बि विढ़ंदासीं, रिज़र्व सीटूं बि कंदासीं। ऐं हीउ जेको निशान खसे, जेका हिननि हिकमत अमली कई आहे त हीउ सभु इंडिपेंडेंट चूंडिजी ईंदा त पोइ हिननि खे असीं सर निशान कंहिं खसियो आहे? तव्हां खां आसिफ ज़रदारी खसियो आहे, नवाज़ शरीफ़ खसियो आहे, पीपल्स पार्टी नून लीग खटियो आहे, मौलाना फज़ल रहमान खसियो त आइनी इदारे हिकिड़े जेको फ़ैसिलो ॾिनो आहे उन जेको आहे इलेक्शन कमीशन पाकिस्तान कीअं कमु कनि पिया हिन सूरत हाल में? आइनी इदारा कीअं कनि पिया? माण्हू गुम थी पिया वञनि, जबरी गुमशुदगियूं थियूं वञनि।
ॿिए ॾींहुं 2-4 ॾींहंनि खां पोइ उहो माण्हू अचे थो हुन ते तशदुद थियल आहे, उहो प्रेस कॉन्फ्रेंस करे थो पार्टी छा अहिड़ी इन प्रैक्टिस खे पीपल्स पार्टी नून लीग जेका आहे सपोर्ट कंदी? वेठा आहिनि साईं यार दोस्त, या JUI वारा आहिनि जो दोस्त, जेकॾहिं सियासी पॉलिटिकल पार्टियूं जिन जी जमहूरी कल्चर हूंदी उहे त पर इनखे अलीपल साहब इनखे जमहूरी हुन में ॾिसिजे वॾे हिकिड़ी नज़र में त पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं नून लीग इन इल्ज़ाम ऐं जेको आहे सो तख़्ते खां हिक ॿिए खे म्यूज़िकल चेयर खां खसण वारी सियासत दफ़न कई, वरी तव्हां हुनखे अॻिते अचे इंट्रोड्यूस करायो न सर, तव्हांजे बानी पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे इंतकामी सियासत जेका शुरू कई। न इंतकामी सियासत न हुई, एहसाब हो। ॾिसो जेको तव्हां कयो पिया उहो इंसाफ़ हुयो। मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो जी, आओ करीम ख्वाजा साहब वेठो आहे, ज़ैन अंसारी साहब वेठो आहे, टियों अलॻि महिमान मूंखे मुंहिंजो मोहतरम महिमान मूंखे नालो असलम गोरी साहब आहिनि वीडियो लिंक ते। तव्हां पुछो त इहे आम शिकायतूं इन करप्शन जूं या न? जेकॾहिं साईं करीम ख्वाजा साहब ग्रास रूट जो माण्हू हूंदो त हुनखे ख़बर हूंदी त पूरी सिंध सां यानी कि फरियाल टालपुर खे जेको राति जो तव्हां गिरफ़्तार कयो, पकड़े वठी विया, मरियम नवाज़ खे जेको तव्हां गिरफ़्तार करे वठी विया वञी रखियो, मियां साहब खे रखियो, शहबाज शरीफ खे, हमज़ा शहबाज खे, त इहे सभु करप्शन में जेके इल्ज़ामात हुया त उन मां सदे बाप छा निकिलियो, हासिले मक़सद छा निकितो? डॉक्टर साहब पोइ इहो त तय आहे त उहो उन वक़्तु उहो इंसाफ़ पियो थिए। सभु ग़लतियूं कोन थींदियूं आहिनि जी, उहे ग़लतियूं थियूं उहे कयूंसीं, पर असीं चऊं था बसि इहा सुठी ॻाल्हि आहे, तव्हां मञो त तव्हां ग़लतियूं थियूं ऐं तव्हां खां ग़लतियूं करायूं वयूं, इहो चओ था आसान सिंधी में त तव्हां खां ग़लतियूं करायूं वयूं ऐं तव्हां खेॾंदा रहियो, तव्हां सां मुराद तव्हांजी क़यादत मञूं था। पर हाणे ॿुधो, पीपल्स पार्टी सां जेको कुझु थी चुको आहे, असां सां त फर्स्ट टाइम थियो आहे न, पीपल्स पार्टी सां घटि में घटि जेको थियो आहे या नून लीग सां पहिरीं थी चुको आहे असां, उहे त ईअं एस्टेब्लिशमेंट जे कुल्हे ते न चढ़ियूं आहिनि न, या एस्टेब्लिशमेंट जे कुल्हे ते चढ़ी चवनि त हुते आऊं पहिरीं विया, हुते आऊं पहिरीं विया, हीअ हिननि ॿिन्ही पार्टी। पर तव्हांजी ॻाल्हि मां जेका आम माण्हू सम्झनि त तव्हां सिखराटू आहियो, ही सिखी विया त ही उहा वरी हरकत न कंदा। मां जवाबु वठां भला, तव्हांजी इजाज़त हुजे त डॉक्टर साहब हू पिया चवनि PTI जो जेको मौक़िफ़ आहे, अलीपल साहब चए पियो त असां त सिखराट हुयासीं, असां त सिखियूं पिया, सिखर जे तव्हां त सिखियल हो, ॿई सीनियर पार्टियूं हुयो, तव्हांखे त वरी खेॾणु न खपे हा उन्हनि जे हथनि में। असां त कोन पिया खेॾूं, जेको आहे सो हुननि पाण पंहिंजे हथ सां जेको कुझु हालात डेवलप थिया आहिनि गुज़िरियल 2-2.5 सालनि में, चीज़ूं जॾहिं मुस्लिम लीग नून जे ख़िलाफ़ 14 में धरनो थियो त असीं सभु गॾिजी वियासीं। उहो मुस्लिम लीग नून खे कोन बचायोसीं पर डेमोक्रेसी खे बचायोसीं। हाणे जेसि ताईं जंहिं अंदाज़ में गौरी साहब जेको गुफ़्तगू कई आहे, जॾहिं आर्गुमेंट्स ख़तम थींदियूं आहिनि त माण्हू गुंडागर्दी वारी ॻाल्हि गोरी साहब जज़्बाती तव्हांखे ॾसियो त 15 साल जी कारकर्दगी ॻाल्हि ॿुधो, उहो भले करे भई असांजे करप्शन जे हाणे, पर जेको अंदाज़ गुफ़्तगू आहे, ऐं साइकेट्रिस्ट आहियां सम्झां थो जी, त जेको अंदाज़ गुफ़्तगू में हुनखे ट्रेनिंग कान्हे ऐं इलेक्शन थियणु खपनि, नंबर 1 ॻाल्हि। नंबर 2, अगरि इलेक्शन न थींदा त पोइ छा माना माशला लॻे? माना ॿिए लफ़्ज़नि में KP में जेको गवर्नर वेठो आहे उन जा फ़ाइदा पिया वठनि इहे, या इलेक्शन खां भॼण था चाहिनि, या KP में भई इहे सख़्तु हालात पीपल्स पार्टी हिकिड़े मिनट तयारु आहिनि त पोइ कनि न इलेक्शन। जेकॾहिं ढेर थींदो त कॉन्स्टिट्यूशन ख़तमु थी वेंदो। असीं चाहियूं था त को माण्हू शहीद थिए छा? असीं चाहियूं था जहिड़ा न ॻाल्हि ॿुधो, असीं छो चाहींदासीं को शहीद थिए? असां शहीदनि जी पार्टी आहे, असीं चऊं था ख़ुदा करे जेके पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि उन्हनि जे लीडर्स खे 200 साल ज़िंदगी थिए, 100 साल ज़िंदगी थिए ऐं कंहिंखे को नुक़सानु न थिए। पर इन जी अज़म्पशन जी माना इहो त इलेक्शन न थियनि, माना पोइ जनरल अचनि, माना माशला लॻे, माना जेको डिले थिए त कॉन्स्टिट्यूशन ख़तमु थिए ऐं वरी जज़्बाती थी करे गुंडागर्दी वारे अंदाज़ में गुफ़्तगू करे थो। हिकिड़ी फ़िरका वाराना पार्टी आहे, हिकिड़ी स्कूल ऑफ थॉट खे प्रेज़ेंट करे थी। सिंध में हिन जा 5 या 10% खां वधीक वोट कोन्हनि, सॼे पाकिस्तान में 10% खां वधीक नमाज़ पढ़णु ॻाल्हि ॿुधो, मज़हबी तव्हां बि थोरो मेच्योरिटी वारी गुफ़्तगू कयो, मेच्योरिटी वारी गुफ़्तगू कयो, तव्हां इमेच्योर गुफ़्तगू न कयो। तव्हांजे प्रोग्राम में पहिरीं मूं हुन खां पुछा कई, मूं चयो हिन जेको आहे सो प्रोग्राम में को फॾा बि थिया आहिनि ॿिए के चैनल ते,
इन करे वरी कोन ईंदासीं अहिड़ी गुफ़्तगू न न मां फॾो करण वरी नथो कोन चाहियां ईंदुसि मां इहा पियो ॻाल्हि मिचो न त आउं कोन ईंदुसि तव्हांजे प्रोग्राम में बिल्कुलु मां इहा पियो ॻाल्हि कयां त तव्हां ॿी हमेशह मिचो। फज़लुर रहमान खां ॾिसो ॻाल्हि ॿुधो पॉलिटिक्स ॻाल्हायो बिल्कुलु पॉलिटिक्स तो तव्हां पॉलिटिक्स नथा ॻाल्हायो न तव्हां हीअं निर्वाज़ी ॻाल्हि पिया कयो मुंहिंजी ॻाल्हि तव्हां ॿी ॻाल्हि पिया कयो सियासी नमाज़ूं त साईं पढ़जंदियूं आहिनि हिन में का भाई ग़लति ॻाल्हि ॻाल्हि ॿुधो नमाज़ पढ़ण सियासी नमाज़ूं सियासी जेको नमाज़ पढ़ण ॿी ॻाल्हि आहे ही जेके आहे, ॻाल्हि गुफ़्तगू न कयो जेको आहे उहो अहिड़ो थींदी रहंदी प्रोग्राम आहे। खे तव्हां कंट्रोवर्शियल न ठाहियो अहिड़ो न ठाहियो जो वरी असीं न अचूं तव्हांजे प्रोग्राम में न न बिल्कुलु मां तव्हांखे तव्हां अॻे पंहिंजा सवाल थो रखां तव्हां अॻे जेको सो मशहूरु आहियो इन चीज़नि में असीं कोन ईंदासीं तव्हांजे प्रोग्राम में कंट्रोवर्शियल मां कोन ईंदुसि तव्हांजे प्रोग्राम में वरी मुग़ल साहिब टन माण्हू जी। साईं भलो माण्हू आहे इमेच्योर क़िस्म जी, जी जी, जी, गुफ़्तगू जी। पियो करे आहे सुवाल आहे त जीअं असलम गौरी साहब बि असांजो दोस्त आहे असलम गौरी साहब जेका ॻाल्हि कई त असां बि सपोर्ट कईसीं न असां बि सपोर्ट त न कई असां मुखालफ़त न कईसीं ठीकु आहे असलम गौरी साहब चयो त धमकियूं आहिनि अलाए छा छा हुननि खे लेटर मिलिया आहिनि या ईअं अख़बारुनि में बि अची वियो आहे त पोइ मां जीअं पाण चई त वज़ारत दिफ़ा जेको आहे उनखे एक्शन वठणु खपे असलम गौरी साहब है हमारे साथ भाई अगर जी बैठा हूँ जी, नहीं असलम जाऊंगा। गौरी साहब जी। ये हमारे दोस्त है जी। जब इनको ऑलरेडी पता है कि इनको धमकियां मिल रही हैं या कोई इस हालात पैदा कर रहे हैं तो इन्होंने कहा कि वज़ीर दाखिला का काम है कि उनको सिक्योरिटी दे जी। हमने भी ये कहा कि बिल्कुल अब मौलाना साहब हमारे लिए इज्जतदार आदमी है बड़े आदमी है मजाक की बात नहीं है बड़े रिस्पेक्टेबल है अगर उसको कोई धमकियां मिल रही हैं या उसको कोई प्रेशर दिया जा रहा है मारने का तो ये फिर वज़ारत दिफा क्या कर रही है तो उसका क्या काम है एक आदमी को वो सिक्योरिटी नहीं दे सकती उनको दे रेंजर दे पुलिस हम तो दे कह रहे हैं, फौज जी। दे उनको वो भी यही इहा ॻाल्हि पिया कनि त असांखे जेको लेटर और- मिलियो आहे पहिरें ॾींहं ते जेको असलम गोरी साहब चयो पियो साल जे पहिरें शुरूआत ॾींहं ते जेको असांखे ख़त मिलियो आहे जेको असांखे एक्सेस न ॾिनी थी वञे त पोइ तय आहे त जेके ॿियूं धुरियूं आहिनि उहे चाहिनि थियूं त असां इलेक्शन में वञूं असांजो शहादत थिए इहो बि इहो हिकिड़ो आवामी सवाल आहे। नेशनल पार्टी खे मिली आहे असांजा माण्हू शहीद थिया आहिनि जी। 2013 में हिननि खां त वधीक असांजा माण्हू शहीद थिया आहिनि हर जगह शहीद थिया आहिनि लीडर सर, हुनजो कमेटी मौक़िफ़ आहे, वर्कर्स मां बिल्कुलु पोइ तव्हांजी ख़ुदा न ख़ास्ता शहादत असीं खे- इहो नथा चाहियूं तव्हांजी असां शहादत, असां तव्हांजी हिकिड़े- कुर्बानियूं बिल्कुलु असां आहे। इहो नथा चाहियूं त पाकिस्तान में को शहीद थिए को दहशतगर्दी थिए हर को असलम गोरी सलामत हुजे साहब असलम गोरी साहब ख्वाजा साहब के नाम इजाज़त तो नहीं देंगे चाह तो रहे मैं बोलता हूँ लेकिन ये वाजा साहब की आदत है ये बस वो मैं अब समझता हूँ जो जुबान इन्होंने इस्तेमाल की है और क्या इनकी शान है ये सेनेटर रहे हैं क्या इनकी ये शान है उन उम्र का तकाजा है कि किसको गुंडा कहे या कुछ ऐसा कहे मैं इतना सिर्फ कहना चाहता हूँ आज कि शायद बिलावल साहब सही कह रहे हैं कि ऐसे लोगों को रिटायर कर देना चाहिए इन्होंने पिछले हफ्ते भी एक प्रोग्राम था मेरे से मैं खामोश रहा मैंने कोई बात नहीं की सदीक अल फारूक के साथ बिला वजह का उलझे है ये पूरा प्रोग्राम खराब किया उस बेचारी का और सदीक अल फारूक के साथ बिला वजह के उलझे रहे जी सर वो- जमहूरी हक है ना वो तो अपनी तौर पार्टी का पे और मौक़िफ़ पंजाबी अपना तौर मौक़िफ़ पे और रखेंगे आप अभी भी अपना मदद की रखेंगे बात अगर अभी मैं आप सवाल साबित करता कर रहे हैं कि हूं, आप मुझे मेरे- अभी नून मदद लीग की साथ बातें है कर रहे हैं, फिर का वारियत अभी की तो बातें साबित कर आप रहे कर रहे हैं कि ये नून लीग प्रोग्राम में इस और तरह मैं इनकी बात पे नहीं बोला हूं, मैंने जी। पूरी इनकी बात सुनी है इनको मेरी बात सुननी चाहिए खरवाजा साहब को अपनी बात मेरी सुननी चाहिए जब मैंने इनकी पूरी बात सुनी है इन्होंने बहुत कुछ मुझे कहा है लेकिन मैंने सुना है और मैं इनको जवाब नहीं दूंगा मेरा जवाब यही है कि मैं इनको जवाब नहीं दूंगा ये इनका मिजाज है और ये इसी तरह करते हैं मैं सीधी सी बात करूंगा कि हम इलेक्शन के लिए तैयार हैं और हम बिल्कुल आइन से मावरा कोई चीज नहीं चाहते क्या एक सर्टिफाइड आदमी जो अमेरिका की अदालत से जानी डिक्लेयर हुआ है इस मुल्क का 3.5 साल हुक्मरान रहा है क्या वो आइन की खिलाफवर्जी थी या नहीं थी मैं ये पूछना चाहता हूं अब ये वो इनकी उनको नमाज से सपोर्ट नहीं पढ़ते करे हैं, ना नून लीग फलाह कर ये रही है ना करते हैं। पीपल्स पार्टी ये- कर रही है यकीन नहीं वो देखें- जैसे आपकी एक देखें, जमहूरी एक इन्होंने जो हक बातें हासिल है आपको ऑन एयर की है मजहब जी। के बारे में बातें की है मजहबी जमातों के बारे में बात की है इनको जेब नहीं देती ये जो कर रहे हैं गलत का मुझे नहीं पता इनका अपना मजहब क्या है शायद मुसलमान ही हूं जो नहीं सर, बात इन्होंने की है, क्यों वो आप मैं- किसी मेरी के समझ मजहब में में आ रहा है। आपसे क्या मैं सर्टिफिकेट मैं लें क्या आप अपनी जी, जी, असलियत आपको पर आ गए क्या सर्टिफिकेट सर्टिफिकेट है, देंगे आपकी आपसे जुबान- वाजा साहब आपकी जुबान सर्टिफिकेट है आपने जो जुबान बोली है वो सर्टिफिकेट है सर्टिफिकेट हमें देने आते हैं लेने भी आते हैं आप शायद मुझे जानते नहीं ये हैं। आप धमकियां मैं दे रहे पार्टी हैं का- आप धमकियां मैं दे रहे पार्टी हैं का मरकजी तर्जमान हूँ आपकी तो तरह मैं भी पीपल्स पार्टी का मोतबर आदमी हूँ तभी तो आ रहा मैं हूँ जानता हूँ आपकी मोतबरी को मुझसे ज्यादा कोई नहीं जानता आपकी चले कीमत चले में सर रहेंगे तो जातियात पे ना जाए तो क्योंकि पहले ही ख्वाजा साहब ने कहा कि आपका मुझे पता है कि आप कंट्रोवर्शियल करवाते हैं आप लड़वाते हैं और मैं आपके प्रोग्राम में नहीं आऊंगा तो मैं ऑन ईयर कहता हूं कि देखें मेरा हरगिज मकसद नहीं है कि किसी भी रहनुमा का या किसी भी सियासी मेरे मेहमान की जो है दिल जो है उसमें दुखे और सर्टिफिकेट दे रहे हैं आपके अब प्रोग्राम मैं उनको मैं मना किया मैंने देखे मैंने सर्टिफिकेट मना दे रहे किया कि आप काबिल सर्टिफिकेट ना दें। मुजम्मत बात है सर मैं तो काबिल मुजम्मत क्या कह रहा हूं ना, मतलब मैं बात रोक है रहा हूं जिसको कहते हैं एमआरडी थी आप लोग ढूंढते नहीं मिल रहे थे इन्हीं मदरसों पे बैठ के एमआरडी के इजलास होते थे आप भूल गए इन बातों को
मैं भी उन्हीं मदरसों के बैठने की बात कर रहा था। डॉक्टर साहब उस पर भी नाराज हो रहे थे। मैंने कहा यकीनन जब मदरसों में जाते हैं, बैठते हैं, बात करते हैं, उसके बाद आप एक सफे में खड़े होकर नमाज भी पढ़ते हैं उनके साथ, तो उस पर भी नाराज हो रहे थे डॉक्टर साहब के, यार आपने क्या बात कर दी। तो मैंने कहा कि मैं फुटेज भी दिखा सकता हूं, इवन कि पीटीआई के अगर अली पल भी साथ है, तो वो लोग जो पीटीआई और जेयूएफए में लड़ाई थी, हमने उनकी भी तो एक मौलाना साहब के पीछे नमाज पढ़ते हुए देखा सर। नमाज पढ़ने में कोई तो मैंने यानी कि इत्तेफाक हुआ ना सर, गुनाह तो नहीं है। पढ़ना तो मैंने भी वही कहा कि गुनाह नहीं है, मुसलमान के पीछे किसी नमाज की भी पढ़ पढ़ सकते सकते हैं। मैं भी यही कहना चाह रहा हूं कि आप उस पर नाराज हो रहे थे कि नमाज किसी के पीछे, जैन अंसारी के पीछे भी पढ़ सकते हैं, आपके भी पीछे पढ़ सकते हैं। वो नमाज पढ़ना पता नहीं, इस तरह की कंट्रोवर्शियल बात करोगे तो कौन आएगा तुम्हारे पास? मसले को अब टालते हैं ना जी। मसले को कंट्रोवर्शियल कर रहे हो। नहीं, मैं नहीं कर रहा, मैं आपको समझा रहा था कि मैंने नहीं किया, आपको लगा कि मैं कंट्रोवर्शियल आपसे सवाल कर रहा हूं। जी, एक मिनट सर, मैं दोबारा नहीं आऊंगा आपके पास। सर वो आपकी मर्जी है, मगर यह है कि मेरे लिए काबिल एहतराम है और मैंने कोई आपसे जी जैन साहब कि मौलाना फजलुर रहमान साहब ऐसी शख्सियत हैं जो उसकी सब इज्जत करते हैं, कोई भी हो उसकी मुखालफत। सर मैंने पार्लियामेंट के मेरा रिकॉर्ड देखे, मैंने मौलाना फजलुर रहमान के लिए बड़े अच्छे जुमले कहे हैं, वो वेबसाइट पे मौजूद है, मैं दिखा भी सकता हूं। और मैंने ये कहा था कि अगर ऑर्गन ट्रांसप्लांटेशन का मसला है तो उसमें मौलाना फजल रहमान से मदद मांगी जाए। सेनेट में खड़े होकर मैंने बात की थी, वो मैं आपको जो है सेनेट की वेबसाइट पर भी है, मेरे पास रिकॉर्ड पड़ा है। दूसरी बात असलम गौरी साहब ने कहा, ये हमारा दोस्त है, पुराना आज का नहीं, पुराना दोस्त है, हम उसको याद रखते हैं, दिल में छुपा हुआ है जी असलम गौरी साहब। सवाल है कि इन्होंने जैसे और इनके जो भाई हैं मौलाना अताउर रहमान, उनसे मेरे बारे में पूछें। वो जो इनके जो जमात उलमा इस्लाम के गफूर हैदरी है, उनसे पूछे हमारी कितनी उनसे दोस्ती है। इनके गवर्नर पूछें, ये पता नहीं किस तरह की बातें कर रहे हैं। ठीक है जी साहब, हम यही चाहते हैं, जैसे आपने फरमाया कि मौलाना को थ्रेट्स है, तो हम तो उसके सख्त अल्फाज में मजम्मत करते हैं। सब यहाँ ओपन कह रहे हैं, साईं भी मजम्मत कर रहा है, ये सब मजम्मत हम तो कहते हैं उनको रेंजर और फौज की तहवील और आपने कहा कि उसको वजारत दिफा उनको प्रोटोकॉल एक्शन लेना चाहिए और हम उसको इस मुताबिक की तारीफ करते हैं। सिक्योरिटी मिलनी चाहिए। जब एक बंदे की जब सिक्योरिटी वज़ारत दिफा नहीं दे सकती है तो फिर क्या फायदा है इस हुकूमत? बिल्कुल, उसको एक मिनट मैं पब्लिकली कहूँगा कि मौलाना फजल रहमान, उनके बेटे, उनके भाई, उनको रेंजर, पैरामिलिट्री फोर्स और लॉ इन्फोर्सिंग एजेंसीज की जो भी गुंजाइश है, उनको प्रोटेक्शन मिलनी चाहिए। जो आपके जो भी असलम गौरी साहब तय है कि जो है उनको जो है सिक्योरिटी मिलनी चाहिए और तमाम रहनुमाओं को मिलनी चाहिए और ये जिम्मेदारी है निगरान हुकूमत की। मगर सर उसके बावजूद अगर ये सिक्योरिटी मिल जाती है तो फिर तैयार हैं आप इलेक्शन में जाने के लिए, इलेक्शन लड़ने? आपने कहा तैयारी हमारी मुकम्मल है। इस हाल में भी तैयार है, हम इस हाल में भी तैयार है, इन हालात में भी तैयार है जी। हम आइन से मावरा कोई चीज नहीं चाहते, हम बिल्कुल तैयार हैं। अब सुबह अब 8 फरवरी को इलेक्शन कराए, हम मुकम्मल तैयार बैठे हैं, जैन भाई बैठे हुए हैं, हम लोगों ने सीट एडजस्टमेंट कर चुके हैं, हर चीज कंप्लीट कर चुके हैं और इंशाल्लाह हम इलेक्शन के लिए बिल्कुल रेडी बैठे हुए हैं। हम ये नहीं कि नहीं बैठे हुए। और मैं फिर आपसे अर्ज करूंगा कि देखें, प्रोग्रामों के अंदर हम आते हैं, आप हमें एक दूसरे को तल्ख बातें नहीं करनी चाहिए, गलत अल्फाज इस्तेमाल नहीं करने, बिल्कुल नहीं करना चाहिए। पूरी कौम हमें देख रही है, पूरी कौम हमें सुन रही है। हम क्या एक मयार जा रहे हैं हमारा, इस तरह के अगर हम अल्फाज बोलेंगे तो हमारा वोटर तक, हमारे अवाम तक एक गलत मैसेज आता है। हमें इस तरह से एक दूसरे का एहतराम के अंदर रहते हुए तनकीद करनी चाहिए। मैं तनकीद बराए तामीर का कायल हूँ, मैं इस तरह की जुबान का कायल नहीं हूँ। मेरा अगर गुस्से में भी आया हूँ तो उसकी वजह यही है कि इन्होंने जो अल्फाज इस्तेमाल किए, मेरे बुजुर्ग हैं लेकिन इनको नहीं करने चाहिए थे। चले उनको छोड़े अभी बात को, मगर अब ये कि आप तैयार हैं इलेक्शन जाने में? बिल्कुल इलेक्शन के लिए तैयार है, लेकिन हमें सिक्योरिटी तो दो बाबा, सिक्योरिटी तो हम इलेक्शन के लिए। मुझे लास्ट मिनट बचा है जैन साहब जल्दी में तव्हां ॿुधाइजो पोइ सर हाणे तय आहे त इलेक्शनूं वक़्त ते चूंडूं जेके थियनि पियूं उनमें छा उम्मीद समझो पिया? सिंध में जीअं असलम गोरी साहब चयो त असांजी सीट एडजस्ट थी वियूं आहिनि, सिंध में भी ऐं पूरे पाकिस्तान में असां इलेक्शन लाइ तयारु आहियूं। तव्हां जी बि जेको आहे सो इलेक्शन में सीट एडजस्टमेंट थी वई आहे MQM सां ऐं जेको आहे सो GDA सां? लाज़मन थियूं हुजूं, उन में ॻाल्हियूं थियूं आहिनि, बिल्कुलु थियो, लाज़मन असां गॾिजी इलेक्शन वठंदासीं इंशाअल्लाह ताला। ख्वाजा साहब, अवां छा पिया सम्झो त वाक़ितन पाकिस्तान पीपल्स पार्टी जेको आहे सो वज़ीर आज़म बिलावल भुट्टो साहब खे ऐवान में पहुचाईंदी, छो जो पूरे पाकिस्तान मां इंशाल्लाह असां सिंध में स्वीप कंदासीं, पंजाब में भी सीटूं खणंदासीं, KP मां भी खणंदासीं, बलूचिस्तान मां भी खणंदासीं,
ऐं यकीनन लॻे इहो थो त इहो कोलिशन गवर्नमेंट थींदी ऐं कोलिशन गवर्नमेंट में असां सां गॾु मुस्लिम लीग नून बि हूंदी, मौलाना फज़ल रहमान बि हूंदो, गौरी साहब नाराज़ आहे, उहो ॿी ॻाल्हि आहे, पर मौलाना फज़ल रहमान हूंदो तव्हां सां गॾु, ऐं ॿियो जेको आहे सो वली खान वारा बि हूंदा, ANP, ठीकु आहे। ऐं बलोच नेशनलिस्ट बि हूंदा, बाप पार्टी बि हूंदी। माना हिकु आसिफ साहब जेका ॻाल्हि कई हुई त तव्हांखे वफ़ाक़ में कोलिशन गवर्नमेंट ठहंदे नज़र अचे, PTI जा बि के एलिमेंट्स हूंदा ऐं PTI सां तव्हांजो के इतिहाद elements सिंध में थी सघे थो, छाकाणि त हिन वक़्तु GDA, JUFA, PMLN, MQM हिकिड़ा इतिहाद थी करे तव्हांजे अगेंस्ट इलेक्शन विढ़नि था, जेको जमहूरी हक़ आहे। ॾिसो, तव्हांजो ॻाल्हि ॿुधो, इतिहाद PTI सां थी सघे थो, जेको अॼु ख़बरूं आयूं त तइ थी चुकियूं आहिनि ॻाल्हियूं कुझु हद ताईं, त PTI सां तव्हां मिली करे शायदि इलेक्शन विढ़ो सिंध में। न ॾिसो, सिंध में 71 जी इलेक्शन खां वठी हेल ताईं जेके असांजा साथी दोस्त आहिनि जी, उहो सदाईं पीपल्स पार्टी सां मुक़ाबिला रहिया आहिनि। 1971 सदाईं सिंध जो माण्हू असांखे सपोर्ट कंदो रहियो आहे, उन जी महिरबानी। ऐं पंजाब में जेको आहे सो अलाइंसिस ठही सघनि था, क़बल वक़्तु आहे, हींअर अॼु CC जी मीटिंग आहे, उनमें फ़ैसिला छा था थियनि, ठीकु आहे। ऐं KP में बि फ़ैसिला थी सघनि था, ऐं मतिलबु ॿियनि पार्टी सां बि थी सघनि था, ठीकु आहे, ऐं पंहिंजो बलूचिस्तान में बि थी सघनि था मुख़्तलिफ़ पार्टीज़ सां। ठीकु त असांजी नज़रनि में को पार्टी असांजी दुश्मन कान्हे, ठीकु आहे। सभु दोस्त आहिनि। हीउ गौरी साहब जेको आहे सो जहिड़े अंदाज़ में गुफ़्तगू कई आहे, अफ़सोस थो थिए मूंखे। बाक़ी जेको आहे सो मौलाना फज़ल रहमान जे लाइ असांखे एतिराम आहे, वॾी महिरबानी, ऐं ख़ुदा उनखे वॾी ज़िंदगी ॾिए। डॉक्टर करीम ख्वाजा साहब, अवां स्टूडियो में आयो, अवां जी वॾी महिरबानी। ज़ैन अंसारी साहब, अवां जी वॾी महिरबानी। ऐं असलम गौरी साहब, अवां जी वॾी महिरबानी। अली पल जी महिरबानी। तय आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी PMLN ऐं JUFA ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ इलेक्शन में जेको आहे वञण लाइ तयारु आहिनि। इलेक्शन वक़्त ते थियणु खपनि, ऐं इहो जमहूरी जेको चइजे त हिकिड़ो वॾो हुसन बि इहो ई आहे त जेको आहे सो जमहूरियत जो, त उहे वक़्त ते इलेक्शन थियणु घुरिजनि। हफ़्ता मुगरी खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।